हेलो ए भोसड़ो रात भर तो जगइबे कइलू अब तनी सुबह में आधा घंटा सूत तो लेबे दो ए रख भोसड़ी फोन रख नतिया भर रात बतिया होता केन कोना दादी माई से मतलब होई दिन चहड़ल अभी तो नतिया सुतले बा तुम जाई कहू रे ई सरवा के तोर मौसा ये एको महीने के मानेला ना अरे साला बिस्तर पे उठ के तू गाना का धोलस रे पहले तू ही बताओ ना मोटका भगल लोग कहते के हई की चीज बोलना तोरा के यही घरी पढ़ाई के बारे में तोरा के फीची पीछे के मारो तो फीच मैं तो हो देख दुगा होते सन कोनी कहने घीच अरे साला मुटका तू केहू के बेटी बहन होई सके कोई के बेटी बहन के इज्जत कइल जाला साला तू खूब इज्जत करल देख लई केनावा मार दे गाड़ में फेंक दो फेना तू लोग का हला गुला कइले बड़ा चुचा चले के निके बुझाते हंस कि तू ठीक कहताड़ू मोटका के मोटाई झाड़ दी का आ यही घरी मार के एकर गणिया फाड़ दोन के हने आओ ना भिरिया तो हम छतिया बता बिक दे भतिया तोरा से बतियावल आ चाहे भर पेट लतियावल दोनों बरोबरे बा चल के सखी चल मोटका के दवाई तोरा से ना घुस चल चल ट्यूशन का टाइम हो गई बा गुड मॉर्निंग उठो बैठो सब लोग उठो आ तू काहे रे जटावा तू काहे बुझल बड़ा खड़ा जो ना ना हमरो कोन मुरिए सर ना गुड मॉर्निंग सर चुप साला बदमाश आ देखा दस बास दे हम तोर गोनिए में था ठीक बा अब पढ़ाई ठीक बा अरे मोटका चेला तू तो खूब खात हो बे केला यही चलते तू इतना मोटा बड़ा एक दिन सब तोर पढ़ाई लार चट जाई चुप एकदम चुप देख ले हम क्या खाई ना देख ली आज के बाद गलत सलत मत बोलो हमारे बारे में गुरुजी रोला चुपचाप रही मोटका जगह पर चढ़ जाई ओड़िए जाई ना तो मोरिए जाई गुरुजी देख ली क्या बोलतिया सब कुछ अपन खोलतिया हमारा बारे में बोलतिया तो उनको समझ में आवत है करा गुरुजी हमनी के माई बाबू पैसा देले पढ़े खातिर बकचोदी करे खातिर ना चुप तोरा पता बा का बोलत बड़ी से अभी ना बाद में क्या बड़ा सो आही रे माइयो एकरा पत्ता काम करबल गुरुजी के दवाइयो सुनला हम मटको भइयो गुरुजी हुबले नहीं माजा आज हम के मैट्रिक में फेल हो गम जानू तोरा उठार के बाजा अरे वो कोते हम जरा जा देखो तो तोहनी के गुरु हो गेल शुरू आय अपन उधार लसन का हमारा कहे के मतलब एक कापी किताब उधार ल जा देखो बच्चों क से केतना आ ख से खाई मने केतना खाई आ ग से गड़बड़ा गई आ मरणी दे के आली में जहुआ गई गुरुजी राउर धांधा लागत हमार गांधा अब नहीं हम पढ़े ना तो रुआ लागम हमारे पर चढ़ कैसे गंदा बारे तनी बताओ तो आ क से केने जइबे आ घ से घूम फिर के हमरे लगे आइबे आ तब तू जिंदगी भर ना पछतइबे गुरुजी रुआ ठीक कहतनी देखी ना नू लड़की जब ससुरा में जाली सन नैहर के रवे याद आवेला ए मोटका मुंह से मार के बोल ना तो देख चप्पल मारा की बंजबे कर खो बोलो सर पढ़बो सर कुछ करबो सर हम जानते हैं तोहनी के बारे में यूपी बिहार में 12 ना कबर बसन हां तो रउवा का कर लेले बानी रउवा तो यूपी बिहार में बानी तनी हम रउवा बारे में जानी अरे साला बैठ ये जानने का करबे
मार साल के 30,000 के हई फीस आपन मेरा नुआ दिया वाला हमरा के की अरे साला जा जा छुट्टी हो जा सन निकल सर ये पढ़ाई करता था निकल आओ तनी मार साहब फिर डिवाइड फीस आवत ते रही के चोदो देवर जी ए देवर जी का बाबूजी जाई ना भैया के लिया के आई ठीक बा हम जातनी लिया क्या होतनी जाई आग नहीं रहुआ आई भाई ठीक बा बैठा तू और सब बतावा सुना आज हमार मरबन को ना आ देवर जी अभी ऐजे बनी जाई ना भैया के लिया के आई बाबूजी साथ छिहत्तरी बाड़ू का और वही बू तू अपन सोना से कोना रुको अभी भैया के जाता नहीं बुला के लाओ तनी ए भैया भैया हो अरे चलो भौजी बुलाओ तनी अच्छा आ तू तो दिन भर खेत में काम करत रहेलो अब भौजी अपन सोना के बोलवा के घर में मरवाओ तड़ी कोना अरे चला की करे करे लाणू जी वैसे चिल्लाइल बड़ो जल्दी चलो घरे भौजी के जन कौन तो अपन सोना के बोलवा के घर में अपन कोना मरवाओ तड़ी चलो चलो घरे ओ जल्दी चल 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 ए रानी अब हम ना खाइम हम जाइम घरे ना खाई में छुट्टिया साल अभी आके लिया के जो अब देख लाई गासी लगा दें तो रही हम फांसी जल्दी एक जो करा के अभी है चली जी हम बबुआ लेके आवत नहीं चलो चली अरे आओ जल्दी चलो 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 तो आओ चांदनी अरे होई लोई काले ले बारू गोदी में के कर गुरुजी बियाह शादी हो गई तो लड़का फैका ना हुई तो नेता होई ई हमरे ह अच्छा बढ़ाओ बड़ी रोटा देखने का फिर बढ़ाओ एकरा का बढ़ाओ गुरुजी एही ले रहुआ भी हम ना पढ़े आवत रही रहुआ अपन धोतियो पर तनी ध्यान दही ऐ सब का दाग लगैले बनी आए ही जे तोर बाबू के भिखरिया नाम पड़ रहे आ तोर बाबू भीखे मांग के लाई बांग तोरा के समझ लो भागी गुरुजी बुढ़ा भी नु अभी ट्यूशन वाला याद आवता अरे जाए दो बुढ़ाई के बानी लेकिन मन थोड़े ना बुढ़ा जाए दो बच्ची चांदनी जाए दो गलती हो गई हमरा जा जाला आ तू भिखरिया वाला धारा तू एने ओने घुमता दे जाना ताड़ू साला भी यही ले पढ़े ना जात रही तू सारा लड़की के लड़की ना सारा माल समझ चलो